सेंटर फॉर डिजीज कंट्रोल एंड प्रिवेंशन के मुताबिक अमेरिका में 2 से 10% महिला में गेस्टेशनल डायबिटीज होखेला, जवन की गर्भावस्था के दौरान होखे वाला डायबिटीज है। गर्भावस्था के दौरान डायबिटीज के प्रबंधन सामान्य गर्भावस्था के मुकाबले काफी चुनौतीपूर्ण हो सकता। हालांकि यदि आप अपना खानपान पर नियंत्रण कर सकतानी तो आपके ब्लड शुगर के स्तर नियंत्रण में रही, जवना से गर्भधारण स्वस्थ हुई। आज हमनी के बात करब जा की गर्भावस्था के दौरान जवन खाद्य पदार्थ खाए के चाहिए ताकि आपके डायबिटीज के काबू में राखल जा सके। चलिए शुरुआत कइल जाव। 1. लीन प्रोटीन। चिकन, सामन, टूना मछली, अंडा, बीन्स, मसूर, अवूरी, टोफू जैसन लीन प्रोटीन बहुत बढ़िया विकल्प बा। लीन प्रोटीन्स आपके ब्लड शुगर के स्तर पर कवनो असर न करेला। एकरा बजाय आपके शरीर में कार्बोहाइड्रेट के अवशोषण के धीमा कर देवेला, जवना से ब्लड शुगर में अचानक बढ़ोतरी ना हो पावेला। अवूरी आपके अवूरी ज्यादा समय तक भरल रहेला। 2. फाइबर से भरपूर खाद्य पदार्थ। फाइबर से भरपूर खाद्य पदार्थ जैसे कि ब्राउन राइस, क्विनोआ, जई, ब्रोकोली, पालक, काली बीन्स, चना, सेब, जामुन जरूरी होला। यह खाद्य पदार्थन में मौजूद फाइबर आपके शरीर में कार्बोहाइड्रेट के पाचन अवूरी अवशोषण के धीमा कर देवेला, जवन की आपके ब्लड शुगर के स्तर के नियंत्रण में राखे में मदद करेला। 3. स्वस्थ वसा या ओमेगा 3 फैटी एसिड। एवोकेडो, नट्स, चिया बीज, जैतून के तेल, सामन, टूना, अवूरी, मैकेरल में पावल जाए वाला हेल्दी फैट बहुत जरूरी बा। ई वसा आपके शरीर में इंसुलिन के संवेदनशीलता बढ़ावेला, जवना से चीनी के स्तर में बढ़ोतरी ना होखेला। ओमेगा 3 फैटी एसिड भी आपके बच्चा के दिमाग के विकास खातिर बहुत जरूरी होखेला। 4. कम ग्लाइसेमिक इंडेक्स वाला कार्ब जैसे कि शकरकंद, साबुत अनाज के रोटी, पास्ता, बुलगुर, गेहूं बढ़िया विकल्प बाड़े। ये खाद्य पदार्थ धीरे धीरे पचेला, जवना से आपके ब्लड शुगर के स्तर स्थिर रहेला। 5. कैल्शियम से भरपूर खाद्य पदार्थ। कैल्शियम से भरपूर खाद्य पदार्थ जैसे कि ग्रीक दही, दूध, पनीर महत्वपूर्ण बा। ये आपके शरीर के कैल्शियम के जरूरत के पूरा करेला। अवूरी एक खाद्य पदार्थ में मौजूद प्रोटीन आपके चीनी के स्तर में बढ़ोतरी से बचावे में मदद करेला। एकरा अलावे ये आपके बच्चा के हड्डी के विकास खातिर बहुत जरूरी बा। याद राखी कि अपना डायबिटीज के काबू में राखे खातिर सही हिस्सा खाएं। आप अपना जरूरत के मुताबिक आहार योजना बनावे खातिर आहार विशेषज्ञ से भी सलाह ले सकतानी। अगर रवा सभे के ये वीडियो अच्छा लागल त लाइक, शेयर हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब जरूर करी।